पंडरिया नगर के गांधी चौक वार्ड क्रमांक 5 से बहेरा भांठा वार्ड क्रमांक 1 तक बनइया सड़क निर्माण के हाल निर्माण के शुरुआत म ही अपन कमजोरी अउ गुणवत्ता विहीन होए के बखान करत हे। सड़क निर्माण के कार्य वर्क ऑर्डर के तहत करे जाना रहिस, लेकिन निर्माणाधीन सड़क ल देख के नइ कहे जा सकय कि ये साल भर चल पाही, जबकि निकाय के इंजीनियर पूरा 10 साल तक टिके रहे के खोखला दावा करत हे। सड़क के निर्माण लगभग 45,36,000 रुपया के लागत से बनत हे, जेकर दूरी लगभग 2 किलोमीटर हे। आप मन ल बता दन के सड़क के निर्माण लगभग 10 साल के मांग के बाद होवत हे, जबकि पहिली ये सड़क के निर्माण करे बर टेंडर घलो जारी करे गए रहिस, लेकिन कोई कारण ले काम नइ होए के सेती राशि वापस हो गए रहिस। क्षेत्र के विधायक दिवंगत देवव्रत सिंह ह एक सामाजिक कार्यक्रम म शिरकत करे बर आए रहिस, जेमा वार्डवासी मन सड़क के खस्ता हाल होए के शिकायत करे रहिस, जेमा दिवंगत सिंह ह ये मार्ग बर 45,36,000 के राशि स्वीकृत दिलाइस। फेर बहुत लंबा समय के बाद सड़क निर्माण के जानकारी होइस त नगरवासी मन म खुशी जाहिर करत रहिस। फेर संबंधित ठेकेदार के गुणवत्ता विहीन सड़क निर्माण ल देख के वार्डवासी मन विरोध जताना शुरू कर दिस। वार्डवासी मन के कहना हे कि सड़क के निर्माण सही तरीका से नइ होवत हे, जेन एक दू महीना म ही उखड़े के आसार दिखत हे। रोड तो हमारे हिसाब से खराब बने थे भैया। का तकलीफ है? कोई तकलीफ क्या है, वो 15 दिन नहीं जाए रोड है, कहूँ गाड़ी चली हमारे तक। तो फिर बनास की मतलब का हो, जतका के जब पैसा सरकार 10 mm माल नहीं डालत है वहाँ। अच्छा। ओखर से अच्छा टिकाऊ बनना चाहिए। लेकिन ओखर से मतलब है काम का, 10 mm माल नहीं डालत है तो रोड बनाए से। अच्छा, आपकी ये जो भैरा भाटा रोड है, वो किस साल के बाद बना थे? ये तो 20 साल के बाद ही बनत है। 20 साल हो गई है, 20-21 साल हो गई है। अभी जैसे डामरीकरण होत हे, ओखर पहली स्थिति का रहिस हे? बहुत खराब रहिस। बहुत खराब रहिस हे। बहुत खराब, अधिक से ज्यादा खराब साइकिल चलाए के इच्छा नहीं होत हिम्मत नहीं होत रहिस हे। इतना खराब रहिस हे पूरा। अच्छा, अभी आप कुछ कहना चाहत रहे हो, तेला बताओ। हम वही कहा था कि प्रशासन के बनात हे तो अच्छा, थोड़ा अच्छा बनना चाहिए, ताकि टिकाऊ रहे, भविष्य में काम आए बच्चा मन के। और सबे आना चाहिए। का लगथे, रोड कतेक दिन चलही? रोड है तो नहीं चले, 15-20 दिन चलही ज्यादा से ज्यादा। ओकर बाद में डबल डालतीस तो अच्छा रहतीस। डबल डाले, ट्रिपल डाले, ओकर से हमला नहीं, लेकिन टिकाऊ बनना चाहिए, अच्छा बनना चाहिए। थोड़ा डबल जाही तो बने। 1 इंच माल नहीं जात हे में। का लगथे, एला खोद के बनाए गे हे या पुराना रोड के ऊपर में बनाए गे? पुराना रोड के ही ऊपर में पीसीसी के रोड अभी ऊपर में बिछाए जात हे, खोद के नहीं बनाए गए। जो वार्ड क्रमांक 1 से 5 तक के अंतर्गत जो रोड बन रहा है, वो प्राक्कलन के आधार पर कार्य करवाया जा रहा है और जहाँ तक लिपापोती की बात है, हमारे द्वारा उसको सही ढंग से कराया जा रहा है। जो कि आपका थिकनेस है 30 mm का, उसको रोलिंग करके 20 mm का अपना डामर कोट वो डल रहा है, टॉप कोट का कार्य है, उसमें सील कोट का कार्य किया जा रहा है अभी वर्तमान में। नीचे से फिर से बेस करके उसको काम करने का एस्टिमेट नहीं था क्या सर उसमें? नहीं, उसमें पैच वर्क है, जहाँ पर कंक्रीटिंग खराब है, वहाँ को सीसी से मरम्मत करके उसको पैच वर्क किया जा रहा है। लोग आरोप लगा रहे हैं कि मुश्किल से 1 इंच और ये पहली बरसात में ही पूरा सड़क जर्जर। क्या कहना आपका? नहीं, ऐसा तो नहीं है। देखिए, डामर रोड का जो दुश्मन है वो पानी है। पानी अगर रुकता है सरफेस पे, डामर रोड पे, तो जल्द खराब हो जाएगा। जबकि हमारे द्वारा उसमें कैम्बर दिया गया है, पानी कहीं रुकेगा नहीं और रोड क्या है आपका 5 से 8 साल तक जा सकता है। जैसे कि आप दावा कर रहे हैं कि ये रोड टिक पाएगा, तो ये रोड कितने दिन तक टिक पाएगा? अब देखिए, इसमें आपका हम लोग ये नहीं बोल सकते, 5 से 10 साल तक हम लोग बोल रहे हैं। सर, कितने साल की अवधि में रहता है ये निर्माण के बाद ठेकेदार के लिए? 3 साल। 3 साल। परफॉर्मेंस गारंटी रहता है। जैसे उस अवधि में खराब होता है तो नगर पंचायत के ठेकेदार द्वारा उसको मरम्मत कार्य किया जाता है।